दर्द हुआ जिन रात न हुई कई के दर्द हुआ जिन रात न हुई कई जात तेरी एहसान लखे आहिन और जात तेरी एहसान लखे आहिन पूरा न किया पैमान लखे आहिन पूरा न किया पैमान लखे आहिन दिल में सजन अरमान लखे आहिन और दिल में सजन अरमान लखे आहिन दर्द हुआ जिन रात न हुई कई के दर्द हुआ जिन रात न हुई कई तुझी जात तेरी एहसान लखे आहिन और तुझी जात तेरी एहसान लखे आहिन पूरा न किया पैमान लखे आहिन पूरा न किया पैमान लखे आहिन हिन दिल में सजन अरमान लखे आहिन हिन दिल में सजन अरमान लखे आहिन रंगरेज बचाए छात बचाई दे रंगरेज बचाए छात बचाई दे बिरियन में जे कान लखे आहिन और बिरियन में जे कान लखे आहिन पूरा न किया पैमान लखे आहिन पूरा न किया पैमान लखे आहिन हिन दिल में सजन अरमान लखे आहिन हिन दिल में सजन अरमान लखे आहिन पूरा न किया पैमान लखे आहिन पूरा न किया पैमान लखे आहिन हिन दिल में सजन अरमान लखे आहिन हिन दिल में सजन अरमान लखे आहिन कौन ये बात है? मुखे मुखे उन अहां जी आऊं पाणी कीअं पिया लाए लब लबन ते टिकूं दरिया मान थी थिया जे
घर दोस्तों थोड़ो तव्हां सां मुखातिब थींदुसि छो त असांजो माहौल असांजो समाज असांजो कल्चर डेवलप थियो आहे थिए पियो ऐं इंशाअल्लाह इहा उम्मीद आहे सिंध वासियुनि खां त हाणे कैसेट कल्चर या जेका कैसेट कल्चर जे हवाले सां जेका वल्गर शाइरी गाई वञे थी मूंखे ख़बर आहे त ॾाढो सुठो ऐं सिलेक्टेड माहौल आहे ऐं कुझु सिलेक्टेड सामीन बि मौजूदु आहिनि असांजे साम्हूं उन मौक़े जो फ़ाइदो वठी थोरो तव्हां सां मुखातिब थियां थो एक्चुअली छा आहे जो असां वल्गर शाइरी गाई आहे मगर सफ़ा ओपन न जीअं कुझु असांजा ॿिया आर्टिस्ट जेके असांजे समाज खे कल्चर खे ख़तमु कनि था जेके असांजे माहौल खे ख़राबु कनि था जेके असांजे नौजवान ऐं सुञाण अदीब तबिके खे कुचलीनि था ख़तमु कनि था उनजो ज़हन ख़राबु कनि था ताकी हू वधीक तमामु ख़राबु कल्चर जेको आहे सो यानी ईजाद कनि या के किनियूं शयूं लिखनि के ख़राबु शयूं तख़लीक़ कनि उन करे आउं हिन स्टेज ते हिन हवाले सां दोस्तनि खे गुज़ारिश कयां थो त महिरबानी करे जेका बि का तख़लीक़ कयो का शाइरी करियो त सिलेक्टेड शाइरी हुजे का सोबर क़िस्म जी शाइरी हुजे जेका शाइरी असां जहिड़ा फ़नकार ॻाइनि ऐं असां सभिनी हंधि ॿुधी सघूं मसलन असां कंपनी में कैसेट करे था अचूं उहा कैसेट एॾी किनियल कैसेट हूंदी आहे जेका घर में असांजी माउ भेण बि ॿुधे थी त ट्रकुनि ते ड्राइवर ॿुधनि था ऐं उनखां अलावा असांजो नौजवान तबिको उहा शाइरी ॿुधे थो ज़ाहिर जेका किरियल शाइरी जेको माण्हू ॿुधे थो त उन ई हवाले सां उहा सोच रखंदो तंहिं करे आउं दोस्तनि खे इहा गुज़ारिश कंदुसि त सुठियूं शयूं ॿुधो शाह जूं बायूं ॿुधो
अजीब ऐं ग़रीब मां मां